पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. समयच्या भडव्यान मरी एकीच बिहाडली आणि ती पवित्र आत्म्यावे गर्भेस्त झाली. नमान मरिये कृपेन भरले समी तुझ्या सुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू Bagaimana mereka baca mana apa yang khawatir binati कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला आमेन. आबळे समीचे साखर तुझ्या शब्दाप्रमाणे नमान मरिये कृपेन भरले समी तुझ्या सुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू Bagian Maria देवाच्या आणि देवासोबत मुनी झालो आणि आमच्या मध्ये नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव फळ जेजू Bagian Maria देवाच्या मैयान पप्यांका देवनेती कर आता आमच्या मनाच्याकडे आमेन. भाग्यवंती देवाची माई आम्हापासून विनंती कर. ख्रिस्ताच्या बसवण्यात आम्ही मग या येसुम्या भडव्यान बरी कृपा दिल्यावर तुझ्या पुतान ख्रिस्तान मनुष्य पोट घेतले आम्ही समजला तशा कष्ट आणि कृष्ण जीवन होण्याच्या आनंदात आम्ही पाहू शकतो. तुझी कृपा आमच्या अंतस्करणाने होत म्हणून आम्ही मागता त्याच ख्रिस्त आमच्या सुम्यावर विफात आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या आणि सदा सर्वदा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जसा आधी जसा आता आणि सदा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जसा आधी तसा आता आणि सदा सर्वदा आमेन. देवा गल्ल्या भडव्या मुझे रगला सर्गींच्या दयेन मका दिला तुझे तबेन मुझे मूच जोडाय मका राग संभाळ आणि सलाई आमेन. ससनासो विषय उदितांका येसुम्या आणि निरंतर प्रकाश संचर फंकोंदी समाधाने विषय घेऊन आमेन. आमचे बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राहसम खायो तुझी कुश जशी सर्गा जाता तशीच या संसारान जाव आमची नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू देवाच्या मैयान पप्यांका आता आमच्याकडे आमेन. नमान मरिये कृपेन भरले समी तुझ्या सुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू Bagian Maria देवाच्या मनाच्याकडे आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जसा आधी तसा आमेन. एक घडी भोर या सकाळीच्या वेळा आमचे सगळे माईक आम्ही अनम्यूट करूया. या सकाळीच्या वेळा त्या सोम्या कमी सरकान देऊया. आमचे सगळे माईक अनम्यूट करूया. एक घडी भोर सांगता म्हणून आज यो हप्त्या स्वात्रे सोदीस शनिवार सोदीस त्या सोम्यान आमका दिला. यो सगळो हप्तो त्या सोम्यान आमका राखून वेला. यो सगळो हप्तो सोम्यान आमका सोलून वेला. आमच्या जीवितांत आणि एक संगत एक उद्देशा काल जाता एक उद्देश आणि एक संगत जे किती मुजा तुझ्या जीवितांत जाता देव आमच्या बऱ्या करता देवाच्या उत्तर म्हणता. त्या देखून या सगळ्या हप्त्यांत आमच्या जीवितांत काले वाईट घडला जाऊन करो त्या वाईटांत देव आमका बरे करूंक शकता त्या देखून मी देवाक मुखां दिवंक जाय. आज या सणवाराच्या दिसा जाऊन पुरो या सगळ्या हप्त्यांत आमच्या जीवितांत खोड घडीत मस्त घडले जाऊन पुरो. हप्त्याच्या स्टार्टिंगरच खोड घडीत आमच्या जीवितांत असले जाऊन पुरो आणि ते मुशेरी सॉल्व जाऊन पुरो
बस देव तुझ्या जीवितात वरते काम करता. देखो आमचे माईक म्यूट कर. सगळे आम्ही एक घडी बसू ते करूया. हालेलुया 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 La bara di bara shira la bara bara di gira bara di bara shira bara di bara di bara di bara di bara di bara. Hallelujah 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 God conscious or God hallelujah hallelujah conscious of hallelujah love hallelujah of love conscious of the conscious of spirit conscious of Jesus conscious of my God conscious dance conscious of the Lord hallelujah hallelujah स्तुति करिए गंड तरह स्तुति करिए या हालेलुया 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 या शियारा ला bara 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 हालेलुया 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 या शियारा ला bara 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 हालेलुया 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 गट्ट जरा स्तुति करिया स्तुति करिया ओ मंगळ बाप्पा जेजूच्या नावान या सगळ्यात बरकय हे किती जण तुझे भुरगे आज या घडी युट्यूबाचेर आणि झूमाचेर मागणे करण्याचा देवा तांकां या सगळ्या तू स्पर्श कर कितली जण ह्या आवाजाच्या इन्फ्लुएन्सर खाल येतात सौम्या सगळी एकल्या तुझे स्पर्श मिळत याकडे तुझ्या तुझ्या सौम्या तुझे बहु पवित्र अमल रगत जेजू तुझे बहु पवित्र अमल रगत सौम्या जेजू प्रिनसला हरी एकलाचे देवरी सौम्या शिवाय सौम्या जेसू या मन्नाचे कुरचे तुझे बहु पवित्र अमल एक रक्त कवर जाऊ दे कवर जाऊ दे कवर जाऊ दे कवर जाऊ दे सौम्या हालेलुया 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 bara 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 हालेलुया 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 गट स्तुति करिया तरह स्तुति करिया आज स्तुति करता करता आमचे पासून तुटून पडतो विश्वास की एक व्यक्ती लेफ्ट हाताच्या मधल्या बोटात किती समस्या असा थंयसर त्या पोडापोड असा जेजू तुका याकडे स्पर्श करण्याचा जेजू तुका याकडे स्पर्श करणं स्तुती कर कंटिन्यू स्तुती कर रिलीफ द नॉट वर्क जसं तुका याकडे हालेलुया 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 विश्वास स्तुती करूया जेजू आमच्या मध्ये असा विश्वासात जेजू आमच्या मध्ये असा विश्वासात विश्वास जेजू खनबोकन स्तुती करा जेजू खनबोकन स्तुती करा डोळे आमचे दंप्या डोळे दंपून स्तुती करूया जेजू याकडे आमच्या मध्ये असा जेजू तुझे दुःख पुसून काढता जेजू तुका बुजवून घेते असा जेजू तुझ्या खांद्याचेर हात दवरन असा जेजू तुका पटलून धरता जेजू तुका पटलून धरता अनुभव कर सुम्याकडे सगळं सांगून रडी आपण बघता सणवारच्या दिवसा हे सगळं हप्तो पेसात जाऊन गेलाय कोणाकडे सांगचे म्हणून कळला जेजूकडे सांग जेजूक समर्पण दे जेजू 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 ती जेजू ते घडी बोर आमचे दोन्ही हात आमच्या काळजाचे दवरया तळांशी दंप्या बंद डोळ्याने जेजू पळूया बंद डोळ्याने जेजू पळया जेजू कालवार दोंगरार त्या कुर्साचेर रमकोळन आसा
माझे कूड सगळे तांबडे तांबडे झाल्या लागतात. सगळ्या कुडीत रगत वाढवून येत्यास. इंद्रया फळ्या हे रगत जेरियाकडे पडून असा. आज तू आणि तुझं जेस दुसरं कोणच ना. कुरसाच्या मुळांत तू उभे असाय. आणि जेजूचेर तुझी नजर कसवर असाय. ताचे रगत तुझेर देवान येते असा. त्या रक्तान गुण कचे सकत असा. गुण कचे सकत असा. कोणाक एका व्यक्तीक राईट खानात समस्या असा जावं पुरो पडापड दुःख असा. जेजू तुका स्पर्श करनासा याकडे. जेजूच्या मूळ रगत देवान येते असा. कोणाक एका व्यक्तीक लेफ्ट पायाच्या फाटल्या सायडीन दोंपराच्या फाटल्या सायडीन सकयल उलपता या कितें बर्निंग सेन्सेशन जेजू तुका स्पर्श करनासा. पण जेजू कुस्स पळे. जेजू कुस्स पळे. जेजू आणि तू. जेजू आज जेजू लागीं आयिल्ल्या तुका तुवें जेजू फाटीं वचचें जाल्यार जे कितें तू बेजाराय घेवन आयलाय ते सगळें जेजूच्या क्रुसा मुळान सोड. फाटीं व्हरनाका. सोड जेजूच्या हातान. ती जेजू कंप्लीटली. जेजूक कळीत आसा सगळें. He knows. He can handle it better than me. मुझ्याकी बऱ्या तरान हँडल करूंक जेजू शकता. He will. He is able. Only he can. ताच्यान मात्र साद आसा. ताच्यान मात्र साद आसा. तुझ्या जाग्याचे समस्ये चालून आसात. जेजूक समर्पण दे. जेजूक तुझ्या जाग्यांत आसले समस्या सॉल्व करूंक साद आसा. समर्पण दिवन माग. जेजू इंटरव्हीन करता तुझ्या जाग्यात. जेजू लागीं उलोवच्याकी वर्ते दुसरे खंयचेंच ना. आमी सलाह घेवंक तांकां फोन केल्यार जाकी जेजू लागीं सलाह घेतल्यार कितले बरें. जेजू आमकां सारकें गायडन्स दिता. सारकें उलयता. तो खंयच्या ना खंयच्या रितीन आमचे कडेन उलयता. ताच्या उतरां रिफात उलयता. त्या जेजूच्या हातांत ह्यो सोनवाराचो दीस समर्पण दिवन विशेष तरान मागया. ह्या पयल्या काळान समर्पण दिवन मागया. आज Isaiah 48:17 आज आमी कितें सलाह घेवचे म्हणून चिंतला. कितें डिसायड करूंक जायना. आज जेजू आमकां सारकें वाट दाखयता. त्या देखून ह्यो तर क्लेम करून मागया. आज आमकां सारकें वाट सारकें स्टेप घेवंक सारकें
डिसिशन घेवंक आज कितले जण ह्या लायनीर कन्फ्युजन बसा कितें डिसिशन घेवनशे म्हूण कळीत ना. हांवें डिसिशन घेवनचें सोमा आसा की नांगी म्हणलें कन्फ्युजन बसाय. ते उतर क्लेम कर आमी सांगात म्हणून 3 पटी मागया. Isaiah 48:17 सर्वेस पो तुजो सर्वंटा पवित्र देव अशें म्हणटा हांव सर्वेस पो तुजो देव तुज्या फाटल्यान जावन शिकयता तुवें चलूंक जायते वाटेन चलयता. Isaiah 48:17 सर्वेस पो तुजो सर्वंटा पवित्र देव अशें म्हणटा हांव सर्वेस पो देव तुज्याचे ते हांव शिकयता चलूंक जायते वाटेन चलयता. Isaiah 48:17 सर्वेस पो तुजो सर्वंटा तुवें पवित्र देव अशें म्हणटा हांव सर्वेस पो तुजो देव फायद्याचे ते हांव शिकयता जायते वाटेन चलयता. मान मरिये कुरपेन भरले सोमे तुजे सुवे आसा स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव तुज्या कुशीचें फळ जेजू. जेरेमिया 32:27 देवाचें उतर म्हणटा हांव सर्वेस पोर सगळ्या मनशां कोणाचो देव म्हाका कितें साध्य. हांव सर्वेस पोर सगळ्या मनशां कोणाचो देव म्हाका कितें असाध्य. त्या लायनीर आशिल्ल्या हर एकल्या म्हणटा प्रत्येक तरान कोण एक व्यक्ती तुजे कितें डॉक्युमेंटाचे समस्ये तूं अडकून रावलाय मुखार वचोंक जायना. आज तूं चिंतून आसा सांग पुरो इल्ले पयशे दिल्यार व्हडना हें काम जावन दी. कोणाक कॉन्टॅक्ट करचें कोणाची इन्फ्लुएन्स काण घेवचें जेजूच्या की वरते इन्फ्लुएन्स आमकां जाय गी. जेजू कळीत आसा आमचें काम कशें करचें कोणा थ्रू करचें कशें जाय. जेजूचेर कंप्लीट भरोसो दवरया. तो सारक्या चॅनला मुखार वता आनी सारक्या सादें करता. देखून जेजूच्या पांय तळार रावन मागया आमचा मुशेर मागया. जेजू आमकां वाट दाखयता. जेजू आमकां वाट दाखयता. जेजू तुका वाट दाखयता. त्या देखून जेजू लागीं माग जेजू लागीं माग सोम्या हांवें कितें करचें जेजू हांवें कितें करचें हें डॉक्युमेंट जातेत ना मस्त अडकळ येता कितें करचें. जेजू तुका वाट उक्ती करता. पाठीच्या लेफ्ट सायडीन कोणाक दूख आसा जेजू ह्या कडेन स्पर्श करनासा. विशेष तरान त्या दुसऱ्या कडेन मागया. कितले जाणांचे विंगड तरेचे डॉक्युमेंटाचे समस्या आसात जावंक पुरो सिव्हिल आयडी जावना पासपोर्ट जावना या बर्थ सर्टिफिकेट इश्यू जावना ट्रान्सलेशनाचे इश्यूज आसात नांवांत कितें समस्या आसात जाग्याच्या डॉक्युमेंटांत कितें समस्या आसा जावंक पुरो जागो कितें सोमा बरोवना या ती नक्षा सोमा करूना सगळे सुम्याच्या हातार समर्पण दिवन हे उतर 3 फावटी घट्ट रिपीट करया. साम 144:192 सदैव जावन सर्वेस पोर मुझे खडप तो मुझे हात सुगाक तयार करता. तो मोग मुझे कोटे मुजो बुरुस मुजो तारो मुझे ढाल ताका हांव शरणा येता राष्ट्रांक तुजे अधीन कर. साम 144:192 सदैव जावन सर्वेस तो मुझे हात सुगाक तयार करता. तो मुजो मोग मुझे कोटे मुजो बुरुस Psalm 144:192 सदैव जाऊं सर्वेस पोर मुझे खडप मुझो हात सुगाक तयार करता. तो मुजो मोग मुझे कोटे मुजो बुरुस मुजो तारो मुझे ढाल ताका हांव शरणा येता राष्ट्राक तो अधीन करता.
नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझ्या सवयासा स्त्री आमित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. Bagi Maria Bagi Maria Dawajamaya Dawaj. Maya Amen. ह्या कणात समर्पण देऊन माग्या कितले जना आज काम नसना कष्ट नसत बिझनेस लॉस असा विजाचे रिन्युअल असा विजाचे रिन्युअल जातात ना कितले जणांक इन्क्रिमेंट जातात ना कितले जणांक काम मेळतात ना कितले जणांचे रेस जातात ना कितले जणांक सांभाळ मेळतात ना तरी एक कामाचे समस्ये जाऊन पुरो कामाकडे टॉर्चर करतात सगळे सुमेचे समर्पण जगाचे विशेष कितल्यांचे बिझनेस लॉसर असा त्यांना सुमेचे समर्पण कितलेला बिझनेस करण्यासात जाऊन पुरो कामाचे कोणी समस्या करण्यासात कन्फ्युजन क्रिएट करण्यासात समस्या समर्पण देऊन आज विशेष मी काम करतो जागो तुझं बिझनेस जागो आज विशेष समर्पण दे या घडी उत्तर क्लेम करते असताना विश्वास अहो तुमच्या मध्ये सोलतलो म्हणताना क्लेम कर जेजू तुझ्या बिझनेस असल्या त्या जाग्यात सोलून येता अहो तुमचो देव जातलो आणि तुम्ही म्हणजे पर्स जातले थैसर असले हरियटला सो देव तो थैसर पदवी ताची पदवी थैसर सलयतलो म्हणून विश्वासून येवतर 3 पटी घट्ट तळा रिपीट करूया लेविटिकस 26:12 हांव तुमच्या मध्ये चलतलो तुमचो देव जातलो तुमची पर्दा जातल्या लेविटिकस 26:12 हांव तुमचे मध्ये हांव तुमचो देव जातलो आणि तुम्ही म्हणजे पर्दा जातल्या लेविटिकस 26:12 तुमचे मध्ये चलतो हांव तुमचो देव जातलो ती मुजी पर्दा जातल्या नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझे सुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेसू Bagi Maria Maria Dawaj. समर्पण देऊन माग्या विशेष सरान आमच्या भुरग्यांक समाजात समर्पण देऊया आमच्या युवा जणांक समाजात समर्पण देऊया असं विंगड असकत काय संपटल्या भुरग्यांक वाईट वाटेन गेलेल्या भुरग्यांक तसोच हातान समर्पण देऊया असं आमच्या भुरग्यांक आमच्या सगळ्या भुरग्यांक जेजू याकडे स्पर्श करून दे या घडये क्लेम करूया आमच्या दोळ्या दंप्या आणि एक घडी आमच्या भुरग्यांक सोडाच करूया जाऊन पुरो भुरगी तुमच्या सांगत ना पर गावात असतात या गावात असतात एक घडी भर तुमच्या दोळ्या मुखार हाडा दोन्ही हात तुमचे उभारा जाऊन पुरो ती खंयच्याय अडचणात असोंक पुरो तुमचो आशीर्वाद तांच्या अडचणीत तांकां सुखाला भेटलो आज खंयच्याय प्रॉब्लेम संपटचे असल्यार या घडयेत तुम्ही मागताना तांच्या भोवतणी तो देव तांच्या भोवतणी एक रक्षा कवच करतलो कितें अवघड जावच्या पयलेच देव तांकां खंयच्या खंयच्या रिफात तांकां सांगतलो देखून दोन्ही हात वयर उबार्या तुझे भुरगे खंयच्या समस्या सांग पुरो विश्वास जेजूच्या प्रोटेक्शनाखाल आसात ते जेजूच्या प्रोटेक्शनाखाल आसात दोन्ही हात वयर उबार जे कितें तांच्यो गरजो आसात जावंक पुरो काजर जावना जावंक पुरो भुरग्याच्या दन्यापासून मागून आसात जावंक पुरो कामाच्या सुज्ञेर आसात सगळे समर्पण देव सांगा त्या म्हणून येवता 3 पटी रिपीट करूया जकारिया 2:15 त्या दिसा जायती राष्ट्र सर्वेस्पराशी येतली ती ताची पर्ज जातली आणि हांव तुजे मध्ये वस्ती करतलो जकारिया 2:15 त्या दिसा जायती राष्ट्र सर्वेस्पराशी येतली ती ताची पर्ज जातली तुझ्या मध्ये वस्ती करतलो जकारिया 2:15 त्या दिसा जायती राष्ट्र सर्वेस्पराशी येतली ताची पर्ज जातली हांव ताचे तुझे मध्ये ते वस्ती करतलो नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझे सुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू Bagi Maria Dawajamaya आज विशेष सरान सुम्याच्या तांच्या क्रियेच्या खणान समर्पण देऊन माग्या देवाचे उतर म्हणता
इजाया 59:6 देवाचे उतर म्हणता, मुजो आत्मो हांवें जो तुजे भितर घाला आनी जे मुजे उतर तुज्या भितर आसा ते तुजे येता, तुज्या भुरग्यांक तुज्या भुरग्यांच्या भुरग्यांक कितेंच भायर सरमशें ना म्हणून. आज विशेष समर्पण दिन मागया आमी खंयच्या जाग्यार आसा तो जागो एडॉप्ट करया. त्या भोंवतणी कितले जाणां आसात ती आमची भावना, आमची भाव भयण विशेष क्लेम करया. आज तुम्ही कितले जाणां कुवेटान आसात, दुबय, हाँगकाँग, ऑस्ट्रेलिया, इंडिया टावन, कॅनडा आसा. विशेष दोन्ही हात युरोपात या राष्ट्र समेताचं समर्पण दिवया. या राष्ट्राचे प्राईम मिनिस्टर, प्रेसिडेंट, गव्हर्नमेंट ऑफिशियल्स, पॉलिसी मेकर्स, इमिग्रेशन डिपार्टमेंट विशेष समेताचं समर्पण दिवया. कितले जाणांनी परगावाक एप्लाय केल्ले, इमिग्रेशन तांचे डॉक्युमेंट स्टक जाला जावंक पुरो. आज विशेष सगळ्या समाजाचं समर्पण दिवया. मागया समर्पण दिवया विशेष परगावाक व्हरता म्हणून एडव्हर्टाईज करतात या पैसे खाण घेतला विशेष सगळ्या एजंटांक समाजाचं समर्पण दिवया. असं मागया देव तांकां जाणवाय देऊन दी. न्याय नीतीचे आसा तें करूं, कोणाक चीट करूंक दिना जावं. तांच्या लागीं कोण येता तांकां खूब केसो हात देव तांकां कृपा देऊन दे. कितल्या जाणांची विजा रिजेक्ट जाल्या समर्पण दिवया. सगळ्या डॉक्युमेंट्स जेजूच्या अमोल रक्तान कवर जावं दी. जेजू ताची मोरत्या डॉक्युमेंट्साचेर घालून दी. समर्पण दिन मागे विशेष युट्यूबाचेर कितली जाणां मागून आसात, पिटिशनां घालून आसात. प्रेसिल्ला डिसोजा, अनिता शांती डेसा, लिली फुटाडो, रेचल आणि रॉकीक विशेष समर्पण दिवया. ह्या घडये तांचे खासदार जिवीत आशीर्वादी जावं दी. तांच्या खासदारी जिविताचे फळ देव तांकां फावो करून दी. भुरग्यांचे देणे फावो जावं दी. बेसलाचो गर्भ आशीर्वाद फळां बरे जावं दी. फळां बरे फ्रुटफुल जावं दी. सिंथिया म्हणले भयण विशेष समाजाचं समर्पण दिवया. सिंथिया आणि गॉडविन विशेष देव तांकां आशीर्वादीत करून दी. आयसिंता डिसोजा ताका समर्पण दिवया. विनिशा म्हणल्या भुरग्याक विशेष बरें खाण मेळचें पसत. विल्टन विनिशा विशेष ताका बरें रूम मेळचें पसत मागून आसात. जुलियन मस्करेनस विशेष समर्पण दिवया. ताचे कुटुंब समेत समर्पण दिवया. सुरेश सिद्धी त्या भावाक विशेष समर्पण दिवया. इस्रायलाक अप्लाय करता आसा विशेष देव ताची वाटूक ते करूं दे. जे कितें सारकें आसा देव अगर इस्रायलान ताका बरें फळ मेळचें आसा, ताच्या जिवितान बरें जावचें आसा तर इस्रायलची विजा ताच्या खातीर उक्ती जावं दी. ना तर थंयसर देव ताका बरें फळां बरीं करूंक कशें येता त्या जाग्यार देव वसोंक ताका वाटूक ते करून दिवन दी. वाटूक ते करूं दे. सगळें कन्फ्युजन जेजूच्या नांवान पयस जावं दी. प्रेमा फर्नांडीस समर्पण दिवया. जे दुवेकान तुज्या आवयक विशेष समर्पण दिवया. गीता म्हणल्या भयणी विशेष तुज्या पुताक समर्पण दिवया. मेल्सी रॉड्रिगस विशेष देव पवित्रत्म्यान बरोवन दी. सारखे डिसिशन काडयो. सगळे कन्फ्युजन तुझ्या मतीन तावन ह्या सगळे थंड वचून जेजूच्या कुर्सावळ वचून पडो दे. मुखार वेचेंगी फाटी वेचेंगी म्हणलें चिंतप सगळे जेजूच्या नांवान पयस वचून दे. मागया विशेष रिना म्हणल्या बळीच्या सगळ्या गरजो सोम्याच्या हातान समर्पण दिवया. डेरिल्याच्या भुरग्याचे रेसिडेन्स इश्यूज सोम्याच्या हातान भेटून दिवया. आणि कितले जाणांनी आमच्या लागीं मागोंक सांगला विंगड गरजां पासून ते हर एक गरजो सोम्याच्या समर्पण दिवया. सांगाता म्हणून येवता 3 पटीन घट्ट त्याला रिपीट करया. साम 22:30-31
मुजी भुरगी बाळा हाताची सेवा करतली फुडले पिळगेक ती सर्वेश्वराची खबर सांगतली आणि जन्म येऊची असा ते संततिकाची नीत प्रकट करून म्हणतली हे सगळे सर्वेश्वरान केला Psalm 22, 31 तुमची सेवा करतली फुडले पिळगेक सर्वेश्वराची खबर सांगतली जन्म येऊची असा ची नीत प्रकट करून म्हणतली सर्वेश्वरान Psalm 22, 30, 31 मुजी भुरगी बाळा हाताची सेवा करतली फुडले पिळगेक ती सर्वेश्वराची खबर सांगतली आणि जन्म येऊची असा ते संततिकाची नीत प्रकट करून म्हणतले हे सगळे सर्वेश्वरान नमान मरिये कृपेन भरले सुमित सुव्यांसा स्त्री आम्ही तर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू Bagian Maria Dawatya Maya Hallelujah, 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 Ria Shara la baradi barashira la baradi gira baradi barashira baradi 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 hallelujah, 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 hallelujah. Diana, Janik, Vijay, Hilda, Lina, Melvin, Cheryl, Sona, Teresa, Margaret, Lister, Hilary, Batista, Savita, Anil, Gloria, Anjali, Sandeep, Santosh, Christine, Ayo, Priya, Nita, Jane, Nora, Benedicta, Andy, Genesia, Giselle, Cinderella, James, Jesse, Juliet, Stephanie, Jason, Stephen, Kevin, Rima, Jacinta, Lena D'Souza, Edwin, Valerian, Sonar, Audley, Lucita, Agnello, Reese, Ruth, Tina, Arun, Teresa, Kashmir, Travel. तेव्हा या हर एका तुझ्या भुरग्यांना समर्पित देवा तेव्हा आज तुझ्या विश्वास दुकानीतले भुरगे जॉईन झाला जेस तुझ्या समर्पित देवा हर एका तुझ्या भुरग्यांचे आशीर्वाद घाल आजच्या दिवसा या सगळ्याच्या दिवसा देवा या सगळं हातात आणि बघलं सगळे कष्ट पायदळा दौर असताना या हर एका दादा सुटकाला बाई सखी वाट दाखवली या मुकल्या हप्त्याकडे पाय दौडत असताना आशीर्वादावर आशीर्वादा बेसावा बेसावा या सगळ्या अनुभव करू दे तुझे काकुळ त्यांच्या जीवितात ते अनुभव करू दे अनुभव करू दे अनुभव करू दे जेसूच्या पवित्र आणि बळवंत नावात मागता देवा हालेलुया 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 शिरा ला बरा दी बरा शिरा ला बरा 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 दी बरा दी बरा दी बरा दी बरा दी बरा हरडे हरडे रिया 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 सरकार संस्थांची राणी सावरच्या मरिये आमची आवय मरिये मायेच्या मध्यस्थीच्या बसते भुरग्यांसमोर मागता नमान मरिये कृपेन भरले सुमती सगळ्यासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या Praise the Lord. विशेष तऱ्हान Praise the Lord. आणि आता थोड्या वेळा 20 मिनिटांनी ब्रदर फ्रान्सिस लोबोसो टॉक युट्यूबाचेर आसतलो ऑलरेडी आम्ही लिंक शेअर केला 8 वरांक कुवेटचो टाइम 8 वरां इंडियाचो टाइम 10:30 प्रीमियर जातले तुम्ही सगळे सुकनासतना तो टॉक ऐका कोणे पुरा ताजे पय आज तिसरो पार्ट हाच्या पयलेचो पार्ट ऐकून तुम्ही ऐका जेजूच्या अमोलेक रक्ताच्या बळा विषयात फुजवे विषयात भारी भयंकर ब्रदर फ्रान्सिस लोबन विवरण दिला तुम्ही भयंकर नाही का तुम्ही फर्स्टचे ऐकन असताना हे ऐकलं तुम्ही किती सुकून घेतात त्या देखून फर्स्टचे ऐका फर्स्ट पार्ट भयंकर नाही का आणि भयंकर समजून घ्या की त्यामुळे उपरांत आणि की बरी शिकवण या टॉक वयर आणि एक बरी शिकवण या ब्रदर फ्रान्सिस लोगो देऊन असतात डबल क्लेन्सिंग बाय द प्रेशियस ब्लड ऑफ जीसस हे टॉक झाल्या उपरांत विशेष त्या देखून भयंकर नाही का समजून घ्या आणि हे लिंक युट्यूबाच्या लिंक तुम्ही हेरांकी देडा हेरांकी तुम्ही हे मागणे पळोवंक सांगा कितले जण आसा तुमच्या युट्यूब तुमच्या व्हॉट्सअपार तुमच्या फेसबुकार शेअर करा सगळेतले जण पळोवन दित हेरां पळोवन दित आणि हेरां आमच्या द्वारे
आणि सड देवाला घेऊन दे, समजणी व देवाच्या उत्तराची समजणी जाणून घेऊन दे. तसेच संजय आमची इंटरसेशन मागण्या 7:30 कुवेटचा टाइम, इंडियाचा टाइम 10 11 एकच घंटो त्या देखून जॉईन जाया. आम्ही इल्लो सॅक्रिफाईस कर आम्ही मागताना देव आमच्या जिवितात अजापा करता त्या देखून मागया. तसेच तुमका कितल्या जणांक या मागण्याद्वारे बरेपण जाला, तुमची टेस्टमनी तुम्ही आमका दांडिया. आणि विशेष कळवणी आम्ही बोर अनाउन्स केले. आम्ही ग्रुपान गेला उडास दोरा आमच्या जमती धावून कोणूच तुमका कॉल करणं, तुम्ही तुमका तुमच्या मोबाईलाक एक कोड आयला या तुम्ही तुमका लिंक धरता, ते लिंक तुम्ही क्लिक करा. याचे पैसे आम्ही इथले पैसे जायचे आम्ही काल सुरू करता, पैसे जायचे कोणी काही सरना दया करणं तसले खल्याक एंटरटेन करणं कसं कितें जाल्यार कळाले असल्यार तुम्ही आमका तशेले खाले न्यूज आयला इमिडिएटली आमका कॉन्टॅक्ट करून सांगा. ओके, खंयच्याय असल्या ऍडव्हर्टायजाक तुम्ही बोला नाकात. आमची जमतीत तावन खंय थल्या काम करनात जाल्यार आमका ते अथॉरिटी ना. गेले काले गेल्या दिसांनी कोणेंगी फोन केल्ले काही एकल्या व्यक्तीक इंग्लिश ऍक्सेंटान उलयलो काही परगांवांतलो अमेरिकन नंबर दिसता, आणि इंग्लिश ऍक्सेंटान उलयलो, इंग्लिशांत उलयलो. हांव पाद्र्याप उलयता म्हणलो ताणें पाद्र्या ताचें नांव सांगलें काही पाद्र्याप उलयता, क्रिस्तराच्या मागल्या जमतीत हांव उलयता, तो आमच्या व्हॉट्सअप ग्रुपार आसाय, हे सगळे सांगले काही त्या देखून तशें कालेंय सांगल्यार तुम्ही फात्ये नाकात. प्रेज द लॉर्ड. देव तुमकां हर एकल्याक आशिर्वादान बरोवन दी, कृपेन बरोवन दी आनी सलोन बरोवन दी. आमेन. प्रेज द लॉर्ड. Praise the Lord. Praise the Lord, brother. प्रेज द लॉर्ड. Praise the Lord, brother. प्रेज द लॉर्ड लीना भाई. Praise the Lord. प्रेज द लॉर्ड रीना.